पहला क्वेश्चन आज हमरे मन देखे जाथे। पहला क्वेश्चन है, तो यहाँ के पहला क्वेश्चन, वैसन शब्द जिस संज्ञा या सर्वनाम कर विशेषता के बताएला ओके कहल जाएला। क्वेश्चन है, वैसन शब्द जिस संज्ञा या सर्वनाम कर विशेषता के बताएला ओके कहल जाएला। तो भाई ओके कहल जाएला विशेषण, यानी कि ग नंबर जो है सही हो जाए। दूसरा क्वेश्चन, दुलारी धीरे धीरे खाएला, ये कौन क्रिया विशेषण हके? दुलारी धीरे धीरे खाएला, तो देखा ये परिमाण के नहीं बताते, स्थान के भी नहीं बताते, काल के भी नहीं बताते, ये रीति के बताते। रीति माने नियम कानून। कैसे दुलारी खाते? धीरे धीरे, तो क नंबर जो है सही हो जाए। दूसरा आप देखिला, आगे बढ़िला, ये क्वेश्चन के देखा, एगो वाक्य लिखल जाए है, चार गो चोर तनिकुन चाउर चोराए के चाय पिए के बहाना कर 4 कोस दूर चेन्नई चल गए। ये तो एक वाक्य हो गए भाई। इकर में परिमाणवाचक क्रिया विशेषण खोजे के और व्यक्तिवाचक संज्ञा खोजे के। तो व्यक्तिवाचक संज्ञा तो हमरे मन ले चेन्नई हो जाए। तो चला ऑप्शन जो है मन में देखिला, ग नंबर में एक चेन्नई जो है मिल गए। अब देखिला तनिकुन, ई जे है परिमाणवाचक क्रिया विशेषण है, तो तनिकुन हिया मिल गलक। और कोनो शब्द मिला थे 4 कोस, ठीक है, तो 4 कोस मिल गलक, यानी ग नंबर जो है उत्तर जो है सही हो जाए। अब चौथा क्वेश्चन 18, तनिकुन थोड़े कन बहुते बगरा कम जैसन शब्द परिमाणवाचक क्रिया विशेषण में केकर बोध करवाएला। क्वेश्चन है, तनिकुन थोड़े कन बहुते बगरा कम, इस सब जो शब्द है इकर से का पता चलेला है नी? परिमाणवाचक क्रिया विशेषण में केकर बोध करवाएला, मात्रा हके, परिमाण हके, संख्या हके या फिर सब भी कुछ। तो भाई मात्रा हके, ठीक है। पांचवा क्वेश्चन देखा थी, इकर में अंगा तक ऑप्शन है। पांचवा क्वेश्चन, क्रिया विशेषण कर भेद इकर में के हके बतावा। पहला ऑप्शन है रीतिवाचक क्रिया विशेषण, दूसरा है कालवाचक, तीसरा है स्थानवाचक और चौथा है परिमाणवाचक क्रिया विशेषण। तो क्रिया विशेषण कर भेद इकर में से 100 है। पांचवा नंबर का आंसर 100 हो जाए। अगला है क्वेश्चन छठा नंबर कर, छठा नंबर ध्यान से देखवा, इकर में कौन स्थानवाचक क्रिया विशेषण कर उदाहरण हके? इकर में से कौन जो है स्थानवाचक क्रिया विशेषण कर उदाहरण हके? देखो पहला ऑप्शन ताजमहल आगरा में आया है, दूसरा बिरसा मुंडा कर गांव खुटी बटिया है, तीसरा एतवा घरे आया है, या फिर चौथा इकर में से कोनो नहीं। तो देखा एठिन क्रिया विशेषण पूछल जाए है, तो जे तीनों वाक्य देख रही, ताजमहल आगरा में आया है या बिरसा मुंडा कर गांव खुटी बटिया है, या तीसरा देखा थे एतवा घरे आया है, तो कोनो में जे है क्रिया नहीं दिसत है, यानी कि चौथा नंबर जे है ये सही हो जाए, इकर में से कोनो नहीं। अब सातवां नंबर क्वेश्चन देखे लागे, ध्यान से देखवा। सातवां नंबर प्रश्न, सौभे किसान मेहनत से खेत जोते लायक है। वाक्य में का खोजे है? क्रिया के खोजे है भाई। सौभे किसान मेहनत से खेत जोते लायक है, वाक्य में का खोजे है? क्रिया, है नी। देखा किसान तो करता हके, है नी, ये क्रिया नहीं हो सकेला। ये जगह एक तो ध्यान से देखवा, जोते शब्द है, तो जोते जे शब्द है खेत जोते, यह का हके? क्रिया हके, ठीक है। अब आठवां प्रश्न देखिला, आठवां प्रश्न का हके, फुलमनी और सुखदास आई छेका में जाए हैं। एक तो वाक्य है, फुलमनी और सुखदास आई छेका में जाए हैं। अब ये वाक्य में क्रिया विशेषण कर उदाहरण बुझाएला, कौन क्रिया विशेषण हके, है ना, ये कौन क्रिया विशेषण हके? तो देखा ऑप्शन है रीतिवाचक क्रिया विशेषण, कालवाचक क्रिया विशेषण, स्थानवाचक क्रिया विशेषण या फिर परिमाणवाचक क्रिया विशेषण। तो देखा ये का के बताते, ये बताते काल के बताते। कैसे काल के बताते? देखा इकर में एक तो शब्द दिसत है आइज, तो ये समय के बताते, बेरा के बताते, तो इकर सही उत्तर का हो जाए ख, यानी कि कालवाचक क्रिया विशेषण। 9 नंबर का क्वेश्चन देखे लाएगी हमरे मन। चला संज्ञा कर ठाव में जोन शब्द कर प्रयोग होएला ओके का कहला? तो संज्ञा कर ठाव में जोन शब्द कर प्रयोग होएला ओके हमरे मन का कहिला? ओके हमरे मन कहिला सर्वनाम। ठीक है, यानी कि 9 कर कौन आंसर सही हो जाए? ख आंसर जो है सही हो जाए। 10वां नंबर का क्वेश्चन है, बढ़िया क्वेश्चन है। आकारांत शब्द में का जोड़ के स्त्रीलिंग बनाल जाएला? आकारांत शब्द जो है एकर में का जोड़ के जो है स्त्रीलिंग बनाल जाएला? आकारांत शब्द जैसे कि कोनो शब्द लिखा थी, जैसे एक तो शब्द हो गया छोड़ा, तो छोड़ा में देखा इकर में अड़ा में आ जे है, आ से ई जे है अंत होत है, तो इकर में का जोड़ के स्त्रीलिंग बनाल जाए? तो इकर स्त्रीलिंग बनाए ले हमरे मन ई जोड़ दो अब, यानी कि इकर स्त्रीलिंग हो जाए छोड़ी। ठीक है, वैसने और शब्द मन हो सकेला आजा। आजा देखा इकर में आ लुकल है, इठिन देखा अमेकार आ है, आकारांत यानी कि ऐसा शब्द जे अमेकार आ से सिराए अंत हो जेकर, तो देखा इठिन जामेकार जा से सिरात है, यानी कि आजा आ लुकल है, तो इकर स्त्रीलिंग का हो जी? आजी। 11वां नंबर प्रश्न देखा थी, चलो इकर में से केकर प्रयोग नागपुरी व्याकरण में लिंग बदले या बताए के लिए नी करल जाएला? तो देखा 4 गो ऑप्शन है, स्त्रीलिंग, पुल्लिंग, उभयलिंग या फिर बेलिंग। तो देखा स्त्रीलिंग नागपुरी में होवेला, बेलिंग भी बेलिंग जे नहीं, पुल्लिंग भी जे है ये होवेला, उभयलिंग, उभयलिंग जे स्त्रीलिंग या पुल्लिंग जोन जीव कर नहीं बताल जा सकेला, जैसे कि खखड़ा हो गलक और जैसे कि चरई मन हो गए, तो ऐसा जीव मन के का कहल जाएला? उभयलिंग कहल जाएला। देखा नागपुरी में जो है बेलिंग, यानी कि घा नंबर ऑप्शन में जो लिखल है बेलिंग या नपुंसक लिंग, इकर प्रयोग जो है नहीं होवेला। ठीक है, तो 11 कर जो सही आंसर का हो जाए घा नंबर, यानी कि बेलिंग और नपुंसक लिंग जो है नागपुरी में लिंग बदले या बताए के लिए नहीं करल जाएला। अगला क्वेश्चन देखा थे 12 नंबर का क्वेश्चन, मूसा, छगरी, मैना, सुगा, गेड़े, खखरा, चरे है नी जैसन जीव कर लिंग के बताएला का ऐसन ये जगन शब्द है जे लिंग के बताएला, का स्त्रीलिंग बताएला या पुल्लिंग बताएला, उभयलिंग बताएला या बेलिंग बताएला? तो देखो बेलिंग कर तो प्रयोग नागपुरी में नहीं होवेला, पहले बता दे ही। तो देखा मूसा, छगरी, मैना, सुगा, गेड़े, खखरा ई मन के शब्द के बोल के देखा हमरे मन के पते नहीं चली कि ई स्त्रीलिंग हके या फिर पुल्लिंग हके, तो इकर लागिन का शब्द कर प्रयोग हमरे मन नागपुरी में करीला? उभयलिंग कर प्रयोग जो है हमरे मन नागपुरी में करीला। समझ में आए गलत? तो हमरे मन बढ़ीला 13 नंबर क्वेश्चन बटे। ठीक है, 13 नंबर का क्वेश्चन जो है इके देख लेवा, जोन शब्द मादा जाइत कर बोध करवाएला उके का कहल जाएला? ये तो केजी क्लास कर छुआ मन जान जाबे है नी, तो यो जान जाबा जे शब्द जो है मादा जाइत कर बोध करवाएला उके का कहल जाएला? उके स्त्रीलिंग कहल जाएला। बहुत आसान क्वेश्चन। आगे 14 नंबर का क्वेश्चन है, ये बढ़िया क्वेश्चन है। देखा पुल्लिंग से स्त्रीलिंग बदले के ले देवल कूट कर मिलान करूँ है नी। देखा पुल्लिंग शब्द जे अमेकर अ से सिराए या फिर अ से सिराए या ई से सिराए या फिर अकार से सिराए, तो का शब्द जोड़ के जो है हमरे मन उकर स्त्रीलिंग बनाइला। तो ऐसा शब्द जे अकारांत हो यानी कि अ से जकर अंत हो उके हमरे मन ई, इन और आइन जोड़ के जो है स्त्रीलिंग बनाइला। देखा जैसे कि दास, ठीक है, दास इकर में अ है, सा में का लुकल है अ, दास है नी, तो इकर में स्त्रीलिंग का हो जाए इकर दासी। ठीक है, तो देखा ई आए गलत। अब देखा कैक ऐसा शब्द मन रहेला जे जेकर में हमरे मन इन जोड़ के जो है स्त्रीलिंग बनाइला, जैसे कि बाघ। ठीक है, तो बाघ कर स्त्रीलिंग का हो जाएला? बाघिन। ठीक है, तो देखा इन आए गलत। और तीसरा आइन जोड़ के, जैसे कि भगत है नी, भगत, तो भगत कर का हो जाएला? सॉरी, भगत कर स्त्रीलिंग भक्ताइन। तो देखा इठिन आइन आए गलत है नी, तो अ अकारांत से जे शब्द सिराएला उके अ, इन और आइन जोड़ के जे है स्त्रीलिंग बनाल जाएला। मुदा अम्याकार आ से जे शब्द सिराई उके हमरे मन का जोड़ के स्त्रीलिंग बनाब, इखो देख लेविला। इके जे है ई जोड़ के, ई शब्द जोड़ के हमरे मन जे है इके स्त्रीलिंग बनाइला। जैसे कि कोनो ऐसा शब्द आम्याकार से जे सिराएला, जैसे उदाहरण में हमरे मन का लिख सकीला, आजा। आजा, आजा कर स्त्रीलिंग का है जी, आजी। ठीक है, देखा आम्याकार आ से सिराए है ई और इकर स्त्रीलिंग में ई जोड़ गलक तो ई हो गल। अब इकारांत, इकारांत से जे भी शब्द सिराई तो उकर ले का प्रयोग करल जा सकेला, ओ जे है प्रयोग में नहीं आवे। इकर ठाव में का प्रयोग होवेला उके देख लेवा। इकर ठाव में प्रयोग होवेला इन, इकर ठाव में का प्रयोग होवेला इन, ओ का ओ जे है इकर प्रयोग नहीं होवेला। कैसे इके देख लेवेला, जैसे तेली है ना, तेली, तेली ई से सिरात है। ठीक है, तो अंत में का हो जाए इकर स्त्रीलिंग बनाए के लिए तेलिन। समझ में आ गया। वैसने जे है ओकरांत, ओ से जे शब्द सिराएला उकर में लास्ट में हमरे मन का जोड़ देवेला वाइन। जैसे महतो, ओ इकर में अलग तो हमरे मन का जोड़ देव महतवाइन। देखा इठिन वाइन आ गया। अगर समझ में आ जाए हुए तो हमरे मन देखिला 15वां प्रश्न। ठीक है, देखा 15वां प्रश्न जो है इंटरेस्टिंग है और समझे वाला है। नाती कर स्त्रीलिंग का होवेला, तो नाती कर स्त्रीलिंग का होवेला ऑप्शन में देवल है नातिन या फिर नतनी या फिर खलिक्का या फिर घा में देवल है का और खा दुयो। तो देखा एकर सही उत्तर हो जाए घा नंबर, का और खा दुयो है नी। जे नाती मन होवे ना, छोड़ा मन के नाती कहल जाएला। ठीक है, और जो छोड़ी मन रहबे वो मन के अगर नाना मन है तो मन का कहबे, या तो नातिन कहबे या फिर नतनी कहबे। ठीक है, दुयो कर जो है प्रयोग करल जाएला है नी। अगर लिंग पढ़वा तो उकर में ये चीज जो है भेटाए छी। अब देखी ला हमरे मन 16वां प्रश्न। ठीक है, 16वां प्रश्न का है भाई, खरगोश शब्द कर स्त्रीलिंग का होवेला। प्रश्न है खरगोश शब्द कर स्त्रीलिंग का होवेला। ऑप्शन का है खरगोशी, दूसरा ऑप्शन है मादा खरगोश, तीसरा ऑप्शन है खरगोशनी या फिर चौथा ऑप्शन है छोड़ी खरगोश। तो देखा छोड़ी खरगोश तो कोनो हिसाब से नहीं होवे जाते, तीन गो ऑप्शन बचलक खरगोशी, मादा खरगोश या फिर खरगोशनी। तो एक सही उत्तर का हो जाए मादा खरगोश। कै कैसन जीव मन होवेला जिसके हमरे मन नर या मादा शब्द से हमरे मन जानीला कि वो नर हके या मादा हके। जैसे कि हमरे मन एक ठो उदाहरण ले लेवेला, जैसे कि हमरे मन के गैंडा दिखाए है ना, तो इकर आगे हमरे मन नर जोड़ देव तो नर गैंडा हो गलक, और इखे हमके मादा दिखाए है। ठीक है, तो ये हो गलक मादा गैंडा है नी। ऐसा शब्द मन जे है पुल्लिंग से स्त्रीलिंग बनाए के बेरा भेटाएला। तो अब हमरे मन आगे बढ़ेला और करेला 17वां प्रश्न। एखन तक जे हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कर हुआ तो सब्सक्राइब कर देवा। वीडियो कैसन लगत है हमके कमेंट में बतावा। देखिए हमरे मन 17वां प्रश्न, मेयारी शब्द कौन लिंग के बताएला। एक तो शब्द है मेयारी, ठीक है, ये कौन लिंग के बताएला, तो भाई ये बताएला स्त्रीलिंग के। ठीक है, चलो 18वां प्रश्न देखिला। संज्ञा कर रूप जे संख्या के बताएला उके का कहल जाएला। संज्ञा कर ऐसा रूप जे का के बताएला भाई, संख्या के बताएला। तो क्रिया संख्या के बताएला का नहीं बताएला, लिंग जे है संख्या के बताएला नहीं बताएला। देखा एठी ना दू ठो ऑप्शन है वचन और कारक, तो कारक भी संख्या के नहीं बताएला। सही उत्तर का है जे ग नंबर यानी कि वचन। अब देखिए हमरे मन 19वां प्रश्न, बहुत इंटरेस्टिंग है। 19वां प्रश्न इकर में अंगा तक जो है ऑप्शन देवल जाए है। 19वां प्रश्न, सौबे या सौभे शब्द कोनो शब्द कर बहुवचन रूप देवे बेरा कने जोड़ल जाएला है नी। कोनो शब्द है मान लेवा, ठीक है, जैसे कि बूढ़ा, बूढ़ा एगो शब्द है, बूढ़ा शब्द के मान ले बहुवचन बनाए के है, तो इके इकर में सौबे या सभे शब्द जो है कने जुटल जाए, ये आगे जुट सकेला या पीछे कने जुटा है नी। तो ऑप्शन में है आगे, दूसरा ऑप्शन है शब्द कर पाछे, तीसरा ऑप्शन है दुइयो दने। चौथा ऑप्शन है कन्हो नहीं, या फिर अंगा में ऑप्शन है कन्हो भी शब्द कर एक दने, है नी। तो देखा, शब्द कर हमरे मन पीछे जोड़ के देखिला। बूढ़ा सौबे, तो ई का बन गेलक? ई बन गेलक बहुवचन। मुदा अगर हमरे मन सौबे जे शब्द है, इके पीछे नहीं जोड़ के आगे जोड़ देविला, ठीक है, सौबे बूढ़ा, फिर भी का बन जाते? बहुवचन बन जाते। इकर मने जे अंगा नंबर है, कन्हो भी शब्द कर एक दने, ई जे है सही उत्तर हो जे, ठीक है। अब जे है 20वां प्रश्न देखे लायक ही। 20वां क्वेश्चन जो है, यह बढ़िया है, जानदार है। एक वचन से बहुवचन बनाए के लागिन मन जे शब्द होएला, ई कोनवे शब्द के कने जोड़ल जाएला। जब मन शब्द है, इके कने जोड़ल जाएला बहुवचन बनाए के बेरा। जैसे कि छोड़ा है नी, छोड़ा, तो छोड़ा कर हमरे मन कने जोड़ब? मन जे है आगे जुटी या फिर पीछे जुटी? तो भाई देखा, छोड़ा मन हमरे मन शब्द जो है प्रयोग करीला, है नी, तो ई कने जुट जाए? पीछे जुट जाए, यानी कि खा नंबर जो है ये सही उत्तर हो जाए, ठीक है। अब जैसे हमरे मन गीतो गावेला, जनी मन कर फैशन, तो जनी मन है नी, मन जो है पीछे जुटत है। और गीत मन गावेला, गुइया मन, गुइया मन जादू जाने ना, तो देखा, मन जो शब्द है सब बेरा पीछे जुटेला। 21वां प्रश्न देखिला। 21वां प्रश्न, नागपुरी भाषा कर एगो शब्द झन का के बताएला, है नी? काई वचन के बताएला, काई संज्ञा के बताएला, संख्या के बताएला या फिर बहुवचन के बताएला? तो ये भाई ई बताएला संख्या के। जैसे हमरे मन बातचीत बेरा का कहिला? एक झन, दो झन, पाँच झन आए रहे, 10 झन आए रहे, ठीक है। तो ये का के बताते? संख्या के बताते, ठीक है। तो 21 के सही आंसर का हो जाए? ग नंबर। अब देखिल हमरे मन 22वां प्रश्न। कौन संज्ञा शब्द कर आगे संख्या हुई, तो इकर में से कौन शब्द कर प्रयोग संज्ञा कर पाछे नहीं होएला? ठीक है, अगर कोनो शब्द है, उकर उस शब्द कर आगे जो है संख्या हुई, तो इकर में से कौन शब्द कर प्रयोग संज्ञा कर पाछे नहीं होएला? तो देखा, मान लेवा गछ लिखल है। अब जो है गछ लिखल है, तो गछ कर आगे एक ठो संख्या है, मान लेवा 5, 5 गछ, है नी। तो देखा, 5 गछ जे है, अभी 5 गछ कर शब्द कर पाछे का नहीं जुटल जा सकेला? तो मन, मने, सौभे या केकरो नहीं, है नहीं, या कुछो नहीं का इकर में जुटी? तो देखा, 5 गछ जैसे कह दिली, तो 5 गछ तो ऐसनो बहुवचन बन गेलक, है नी। तो मन, मने, सौभे मन भी तो बहुवचने बनाए ले लिखल जाएला। तो गछ कर जे है पीछे जे है मन, मने, सौभे ये कुछो नहीं जुटी, यानी कि ऑप्शन नंबर घा जे है, ये केकरो नहीं या कोनो नहीं, ये सही हो जाए, घा नंबर। आगे देखिला 23वां प्रश्न। 23वां प्रश्न जो है, यह इंटरेस्टिंग है। इकर में से कौन बहुवचन शब्द हके, है नी? कौन बहुवचन शब्द हके? पहला ऑप्शन है साधु मन, है नी, दूसरा ऑप्शन है सौभे साधु, या तीसरा है साधु सौभ, या फिर चौथा सौभे। तो देखा, जो साधु है, इके हमरे मन बहुवचन बनाए के लिए मन शब्द जो है जोड़ जोड़ सकीला। देखा, साधु कर आगे सौभे शब्द जुड़ सकेला, है नी, बगरा दिखाए के लिए, बहुवचन दिखाए के लिए, या फिर साधु कर पाछे हो जुड़ सकेला सब। तो इकर सही उत्तर का हो जे भाई? इकर सही उत्तर हो जे घा नंबर, ठीक है। आगे देखिला, 24वां प्रश्न है। अब जल्दी से जल्दी सिराए वाला है प्रश्न, ठीक है। ई केला मीठा है कैसन विशेषण हके? ये गुणवाचक विशेषण हके, परिमाणवाचक हके, संख्यावाचक या फिर सर्वनामिक विशेषण हके? तो देखा, ये क्वेश्चन है कि ई केला मीठा आहे, तो का ई जे केला मीठा आहे परिमाण के बताथे? नहीं बताथे। संख्या के बताथे? नहीं बताथे। सर्वनाम के बताथे? नहीं बताथे भाई। तो सही उत्तर का हो जाए? इकर गुण के बताथे, यानी कि का नंबर कर ऑप्शन जे है ई सही हो जाए। आविला अब हमरे मन 25वां नंबर प्रश्न में। संज्ञा या सर्वनाम शब्द जेकर विशेषता बताल जाएला उके कहना। तो देखा, संज्ञा या सर्वनाम जेकर भी विशेषता बताल जाएला उके हमरे मन कहिला विशेष। जैसे दुलारी भात खाएला। देखा, दुलारी भात खाएला। तो का कहते, संज्ञा या सर्वनाम शब्द जेकर विशेषता बताल जाथे। तो ये देखा, वाक्य में केकर विशेषता बताल जाथे? दुलारी कर विशेषता बताल जाथे। तो दुलारी कर विशेषता बताल जाथे, तो यह का हके? विशेष्य हके। तो ये का कई हन कि संज्ञा या सर्वनाम शब्द जेकर विशेषता बताल जाथे, उके का कहना? तो के भाई कहना विशेष्य। यानी कि ये जे वाक्य देवल है, एकर में दुलारी जो है विशेष्य हो जाए। चलो, अब देखिला 26वां नंबर कर प्रश्न। एगो वाक्य देवल है, वो बहुते कंजूस छोड़ी हके, वाक्य में पराविशेषण बतावा। ठीक है, तो वाक्य में का बताए है? पराविशेषण बताए है। तो पराविशेषण चार गो ऑप्शन देवल है, छोड़ी, कंजूस, बहुते या फिर उ। कौन है के पराविशेषण? तो भाई, पराविशेषण होवेला जे विशेषण कर विशेषता बताएला। यानी कि देखा, इकर में उकर विशेषता का है के? उकर विशेषता है के कंजूसाई कर, मतलब वो छोड़ी कर विशेषता है के कंजूस। मुदा कंजूस कर ही विशेषता बताते कि वो बहुते कंजूस है। यानी कि ग नंबर जो है, वो हिसाब से का हो जाए? सही उत्तर हो जाए। और यह है कि हमरे मन ले का पराविशेषण। अब आगे बढ़ीला, 27वां प्रश्न देखिला। 27वां प्रश्न का है के आजा एक लोटा दूध पिएला, है नी? आजा, आजी मन जो होवे ना, वह शब्द है के आजा। आजा एक लोटा दूध पिएला में एक लोटा जो है का के बताएला? एक लोटा गुण के बताएला? नहीं। एक लोटा परिमाण के बताएला? हाँ। संख्या के बताएला? संख्या भी हो सकेला, मुदा सही होवी परिमाण, है नी? तो परिमाण जो है इके सही उत्तर हो जाए, 27वां कर खा नंबर। 28वां प्रश्न देखे लायक ही। नागपुरी भाषा व्याकरण में सर्वनाम कर कई किस्म होवेला? तो नागपुरी भाषा व्याकरण में सर्वनाम कर का चार गो भेद होवेला, छः गो, सात गो या फिर पाँच गो? तो भाई, कर सही उत्तर हो जाए, सात गो भेद होवेला सर्वनाम कर। ठीक है, अब 29वां प्रश्न देखे जाती। अब जल्दी सिराए वाला है भाई। के खो सम्मान देवे के लिए इकर में से कौन शब्द कर प्रयोग करल जाएला, है नी? के खो सम्मान देवे के लिए इकर में से कौन शब्द कर प्रयोग जो है हमरे मन करेला? प्रश्न है, ऑप्शन है तोहरे, रावरे, अपने और केकरो नहीं, है नी? का ऑप्शन है? तोहरे, रावरे, अपने और केकरो नहीं। तो केखो सम्मान देवे के लिए हमरे मन जो है अपने शब्द कर जो है प्रयोग करीला। देखा, सम्मान देवे और आदर देवे दूठो अलग अलग चीज़ है। अगला क्वेश्चन बता, फिर स्पष्ट हो जाए। देखा, 30वां नंबर कर प्रश्न है कि राउरे शब्द कर प्रयोग का ले करल जाएला? तो राउरे शब्द कर प्रयोग जो है, ये आदर देवे के लिए करल जाएला। ठीक है, जैसे हमरे मन करके गोतिया आ गए, संगी साथी आ गए, तो उ मन के हमरे मन का कहब? राउरे कहब। ठीक है, मुदा जैसे केखो सम्मान देवे के है, जैसे कि केहो नेता आ गए, मंत्री आ गए, कवि आ गए, बड़का यूट्यूबर आ गए, ठीक है, तो उ मन के सम्मान देवे के है, तो उ मन ले हमरे मन का शब्द कर प्रयोग करब? अपने शब्द कर प्रयोग करब। ठीक है, अब बढ़ीला 31वां प्रश्न में। 31वां प्रश्न का है? कविता जागा जागा कर कवि के हके? कविता जागा जागा कर कवि के हके? भाई, कविता जागा जागा कर कवि हके, सही उत्तर हो जे CD Singh। 32वां प्रश्न, कविता बिरसा कर याद में छोटा नागपुर कर धरती के का कहल जाए है? कविता है बिरसा कर याद में, इकर में छोटा नागपुर कर जो धरती है, उके का कहल जाए है? ऑप्शन है दुबला घास, सूखल घास, पत्ते या फिर सौभे। तो एकर सही उत्तर का हो जे? दुबला घास, है नी? देखा, ये कविता में छोटा नागपुर कर धरती जो कविता है, एकर में छोटा नागपुर कर धरती अपने आप के का कहेला? अपने आप के दुबला घास कहेला। और संगे एहो कहेला कि मैं दुबला घास को जिते उपयोग करे के हमर ऊपरे से करा, है नी, मुदा मोर जाइर के जो है रहे देवा। ठीक है, अब देखिला हमरे मन 33वां नंबर कर प्रश्न। जेठ मास अति कविता में, ये जे जेठ मास अति कविता है, तो कविता में कवि कर काया जो है कैसन हो जाए है? ऑप्शन है लसलस हो जाए है, या फिर मलिन हो जाए है, या सुंदर हो जाए है, या बेढंगा हो जाए है। तो देखा, जेठ कर महीना है, यानी गर्मी कर महीना है, तो सुंदर तो नहीं होई भाई, है नी? हो सकेला बेढंगा हो, मलिन हो या लसलस हो। तीन ठो जो है बढ़िया लागत है। तो कविता कर अनुसार एकर सही उत्तर हो जाए लसलस, है नी? अब देखिला 34वां प्रश्न, उकरे से है। जेठ मास अति कविता में कवि अंसाय के का कर राह देखे लाइक है नी? तो देखा, जेठ मास कर महीना है, तो गर्मी कर दिन में भाई प्रेमिका के तो नहीं खोजी, है नी? पंखा खोज सकेला, पूस पूस यानी ठंडा कर महीना के खोज सकेला, मुदा जेठ कर तुरते बाद पूस तो नहीं आवी, इखो काट देवेला। पंखा खोज सकेला या वर्षा ऋतु खोज सकेला। तो कविता में जे है पंखा नहीं खोजल जाए है, इकर में खोजल जाए है बारिश ऋतु कर। ठीक है, अब देखिला 35वां प्रश्न। अब है सिराहे वाला हम इनके क्वेश्चन। तुलसी और कैक्टस कविता में कवि तुलसी कर बुदा के कहाँ रोकलक? कविता है तुलसी और कैक्टस, इकर में कवि जे है तुलसी कर बुदा के कहाँ रोइप है? खेत में रोइप है, बारी में, अंगना में या फिर बाल्टी में? तो कविता कर अनुसार इके अंगना में रोपल जाए है। ठीक है, देखिला आप 36वां प्रश्न। जोन सर्वनाम शब्द कर प्रयोग आपन लागिन करल जाएला, यानी अपने ले करल जाएला, उके का कहना है ना? संबंध बोधक सर्वनाम, निजवाचक, पुरुषवाचक या फिर आदर सूचक सर्वनाम। तो देखा, संबंध तो नहीं होवे, निज हो सकेला। निज कर मन मतलब आपन होवेला, है नी? निज कर अर्थ का होवेला? आपन होवेला। तो जोन सर्वनाम शब्द कर प्रयोग आपन लागिन करल जाएला, उके का कहब हमरे मन? निजवाचक सर्वनाम कहब, है नी? जैसे हमरे मन बातचीत में भी प्रयोग करीला, हाँ भाई तोर निजी घर कहाँ है, हाँ भाई तोर निजी मकान कहाँ बनाए है। तो निजी मने तो आपन, है नी? तो 36वां कर सही उत्तर का हो जे? खा नंबर। 37वां प्रश्न देखिला। इकर में से के पुरुषवाचक सर्वनाम कर उदाहरण ना लगे, है ना? पुरुषवाचक सर्वनाम कर उदाहरण ना लगे। देखा, पहला ऑप्शन है मोय तोर से बड़ है को, दूसरा ऑप्शन है उ छवो मन बड़ा हरहरायना, तीसरा ऑप्शन है आइज तोय और दुलास मोर घर आवा, या चौथा है कोनो नहीं, है नी? या चौथा है कोनो नहीं। तो देखा, इकर में से पुरुषवाचक सर्वनाम कर उदाहरण कौन कौन ना लगे, है नी? तो इकर में सब जो है पुरुषवाचक सर्वनाम कर उदाहरण है के, यानी कि घा नंबर जो है ये सही हो जे, है नी? कोनो नहीं है, कोनो ऑप्शन ऐसा नहीं है जे पुरुषवाचक सर्वनाम कर उदाहरण ना लगे, सौभे है। ठीक है, देखा, पुरुषवाचक सर्वनाम जे है के तनिक समझ लेवा। पुरुषवाचक सर्वनाम जे है इकर में तीन जन कर भेद होवेला, है नी? इकर में होवेला उत्तम पुरुष, मध्यम पुरुष और अन्य पुरुष। उत्तम पुरुष का के कहना? बोलवैया के उत्तम पुरुष कहना। और सुनवैया के का कहना? मध्यम पुरुष। अन्य पुरुष का के कहना? जेकर बारे में बात करल जात है नी? तो देखा, इठिन मोय और तोर है, यानी कि उत्तम पुरुष और मध्यम पुरुष दुर्यो है। ऊ छुआ मन, यानी कि इकर में अन्य पुरुष दिसत है। आइज तोय और दुलास, ठीक है, मोर घर आबे, इकर में उत्तम पुरुष, मध्यम पुरुष, अन्य पुरुष तीनों जो है दिसत है नी? तो इकर सही उत्तर का हो जाए? घा नंबर। आगे बढ़ीला 38 नंबर प्रश्न। इकर में से कौन पुरुषवाचक सर्वनाम कर उपभेद नहीं लागे, है नी? पुरुषवाचक सर्वनाम कर उपभेद नहीं लागे। चार गो ऑप्शन देवल जाए है, प्रथम पुरुष, मध्यम पुरुष, अन्य पुरुष, उत्तम पुरुष। तो देखा, नागपुरी में प्रथम पुरुष जो है नहीं होवेला, है नी? सही उत्तर का हो जी? प्रथम पुरुष। ठीक है, इकर जो है ई उपभेद नहीं लागे। मध्यम पुरुष जो है ये इकर भेद हके, अन्य पुरुष हके और उत्तम पुरुष हके। ठीक है, अब 39 नंबर क्वेश्चन देखे जाते। जोन सर्वनाम शब्द से कोनो मनुख, जिनिस, वस्तु और घटना मनकर सुपट यानी कि निश्चित, इठिन तनिक एक ठो वर्ड लिखल है नी होवेला, निश्चित बोध जे है नी होवेला, यानी कि हमरे मन कोनो घटना के एकदम सुपट जानकारी नहीं लेवे पारिला, तो उके का कहल जाएला? अन्य पुरुषवाचक सर्वनाम, अनिश्चयवाचक पुरुष सर्वनाम, निश्चयवाचक सर्वनाम या फिर कोनो नहीं। तो भाई ई होय जे अनिश्चयवाचक सर्वनाम, यानी कि खा नंबर जे है इकर सही होय जे। अब आगे बढ़ीला, इकर में क्वेश्चन नंबर नहीं लिखल जाए है, तो इकर में क्वेश्चन नंबर जे है का होय जे? 40 होय जे। क्वेश्चन नंबर इम्पोर्टेंट नहीं है, क्वेश्चन पढ़ीला हमरे मन। मध्यम पुरुषवाचक सर्वनाम के कहल जाएला, है नी? तो एक ने बता ली, बोलवैया के उत्तम पुरुष कहना, सुनवैया के जो है मध्यम पुरुष, और जकर बारे में बात करल जाते के अन्य पुरुष कहना। तो एकर अनुसार का हो जे? सुनवैया के, है नी? यानी कि खा नंबर जो है सही हो जे। आगे देखिला, कहानी से है, बुढ़िया दुसुट भेड़ा कहनी में अपन मिठाई बेचक ले कौन जतरा जा रहे? डुम्बू जतरा, इंद जतरा, दसई जतरा या फिर बगड़ू जतरा? तो भाई जा रहे दसई जतरा। ठीक है। अगला क्वेश्चन, चोंचा चरई और राजा ये कहानी में जो चरई है ये का बीच के खोता में लानलक? लकड़ी का टुकड़ा, सोना का टुकड़ा, पतई मन के या फिर हीरा का टुकड़ा। तो हीरा के नहीं लानलक, पतई के हो नहीं लानलक, ये भाई लाइन रहे सोना का टुकड़ा के, याद रखबा। अगला क्वेश्चन देखे लायक है, चोंचा चरई और राजा कहानी में राजा कर महल का से घेरल रहे, है नी। तो चोंचा चरई और राजा कर महल यानी कि जैसे ही हो गलक राजा कर महल, तनिकुन बड़का बना देवे है ना, राजा थोड़े खपरा घर में रही का बन गलक। ठीक है, चला ये राजा कर मान लो महल है तो का से घेरल है, ई ईटा से चौगुर्दी घेरल रहे। ठीक है, तो इकर सही उत्तर का है जे का यानी कि ईटा। अब देखिए अगला क्वेश्चन, शायद ही लास्ट क्वेश्चन है, चंद्रहार कहानी में राजा बेटा मन खेत में का रोप रहे? बोदी सेम्बी और लौआ, लौआ कोहड़ा गोंगरा, खीरा कुंदरी झींगा। तो भाई ये रोप रहे सौभ है। ठीक है, हमके लागल ये प्रश्न जो है सिराय गलक। तो यह रहलक आज तक कर जो है गोटा प्रश्न। कैसे लागलक वीडियो बतावा, और बहुत कोई सब्सक्राइब नहीं कर रहा, हमारा अगर चैनल के सब्सक्राइब करबा तो मुझे बढ़िया लागे, मोर हेल्प हो जाए, है नी। और अगर वीडियो पसंद आवे तो लाइक कर देबा। मिलब अगला वीडियो में, तब तक जोहार।